जितना भी जो भाव
मकतूले मज़बा है बिला जुर्मिन वला खदा फी अर्ज़े करबला शाला टुटल नमाल फिरावंदे भाव भाव जे कमर जो जोर होंदा दुआ घुरंदा क्यों सल कोई भाव भाव खाई छे ताई प्यार करना छल टुटन नमाल फिरावंदे ते थीवे खत्म न दिया से ओ जे पुत्र न होंदा वीर होंदन तभी वक्त छिवेंदा सेका बकड़ी उन शायद जो ज़हन ते ना है न समझी सके पर्दा पिया शबीर मुन्ना सरऊ वेले ते होया गुरबत दा एहसास कदन जदा बारवीं ज़रब ते शिमरे पुछिया तेरा किनगी वीर अब्बास मनल कराया शाला टुटन नमाल फिरावन ते थीवे खत्म न दिया से आजे पुत्र न होंदन है वो वीर होंदन तभी वक्त थिवेला शिकरा के लिया पर्दा पिया शबीर मुन्ना सरओ वेले ते होया गुरबत दा एहसास कदन जदा बारवीं ज़रब ते शिमरे पुछिया तेरा किनगी हाशमी खानदान में जवान अड़ा गुजरिया है जंजिया से असमत के पल्लल भी यूं हुसैन अधरा हुसन शर्म वठी इमाम हुसैन ता के दुनिया जे गमन में नरवार पहिरियों जवान आना हजरत अब्बास जंहिंजे मसाइब जो हुकुम ॿियो जवान जनाब अली अकबर जॾहिं ॿई जवान मदीने जेके बाज़ार में गुज़रन मदीने जा माण्हू हिक ॿिए खे चवनि जल्दी कठा थी वञो अॼु अली ऐं मोहम्मद जी ज़ियारत मौला जी हाय कबूल के समझिया न हाय जरूर रोवण वारो जल्दी क्या बुजुर्ग उलमा ज़ाकिर था समझियो तो मुझे मसाइब जे लाइ जुमलो हिकु ही काफ़ी है क़यामत ॾींहुं थींदो नबी जी ॾुखे पासे वारी धी खुदा जे अर्श जो पाव झले हकल करे चवंदी ओ दुनिया जे फ़ैसलन कराइण वारा अॼु बतूल भी फ़ैसलो कराइण आया बिस्मिल्लाह मौला हुसैन तुझी हाय कबूल मीर साईं मां एक बुजुर्ग उलमा आवाज कुदरत दी ओ मुझे प्यारे नबी जी धी केड़ो फैसलो कराइणो बुधनी बीबी जो जवाब रोई करे चवंदी फैसलो इहो कराइण आई या त मुझे हुसैन जो कसूर कहिड़ो हुजे हिक ॾींहं में 72 जनाज़ा उछला इहो कम ज़ुल्मन खैरवन जो इमाम हुसैन की दुनिया जे गमन में न रोया आवाज कुदरत दी फातिमा सदन हुसैन के बीबी हुसैन के घुराईंदी बस मुझे हिकड़ो जुमलो ॿुधो पवे हुसैन ईंदो की सजे खां अब्बास खबे खां अली अकबर पोयों यार अंसार रोवण वारा समझी वई त कबर ताईं रोंदे मिंबर जो कसम जॾहिं हुसैन साहब इन पुटन सां गॾिजी
मशर जे मैदान में ईंदो न जॾहिं अब्बास बतूल जवार खुलियल दिसंदो कदम रोके पाण खे चवंदो अब्बास कदम न खण मता नबी जी थी पुछई त गाज़ी तुंहिंजे हूंदे ज़ैनब जी चादर कीअं लथी इमाम मुस्लिम के दुनिया जे गम में न रोवारी दा लफ्ज़ आहिनि ज़ाकरिया मौलवी जो रोवान कमाल नाहे रोंदे एतिरो जेतिरी मल्क शाम जो मंजूरी कदम रो अब्बास उथी वेंदो आवाज ईंदो अली अकबर जी बाबा मतलब मुझे सॼे पासे को गाज़ी चङो पियो लगे मुझे हयावत वारो भाउ काॾे हाय अली अकबर रोई चवंदो बाबा कोई कयामत जो मंजर थी जो अचानक गाज़ी कदम रोके उलमा चवण हिक पासे तो मुस्तफा उथंदा ॿिए पासे को मुर्तदा उथंदा गाज़ी जा कटल बाज़ू चमी चवंदा गाज़ी कदम खण असांजो तो निज़ाम न आहे मरहबा बस अदादारो जेसी ताणी हुयो न अली जिते हर बीबी हो न घबरायो मां जे तव्हांजे पर्दे जी ज़ाम पर लहण जी देर हुई ज़ैनब रोई चई हाणे हर कोई पाण निगरान अदादारो यो हज़रत अब्बास 10 मुहर्रम जी रात जने कहीं जो कहीं सिज उभरियो न अॻियां मौला जॾहिं बि टेमन में वञा तो नंढन बच्चन जो रोवण मां गाज़ी को बर्दाश्त थो थिए मां इजाज़त ॾियो त मां पाणी खणी अचां ॿुधंदे हुसैन जो जवाब रोई तो गाज़ी ये जेको वॾो खई मां ॾिसे थो हा मौला इन जेको अलम लगल इहो ॾिसे थो जी मौला हुसैन फरमाए तो गाज़ी तूं हलियो वेंदे इहो अलम लहंदो मां नथो चाहियां त तोखां बाद मुंहिंजी ज़ैनब वधीक परेशान बस अज़ादारो इजाज़त वरतई आयो मैदान जंग कई बाज़ू कलम थियस गरीब जो हिकत कमर ते बेत ताईं इशारा ले करे चलो अब्बास किथे लथला तैयारी कर रज़ादार बण जी आयो हकला नीलो ते आयो जिते वफा दे पैगंबर जी लाओ शबीर ते पई जी शबीर बतायो कमर पे तरके रोई करे चलो अला इल कसर ज़हरी हुसैन रोई करे चलो अब्बास तो खबर मुझी कमर भरी हक मज़लूम शर्म करे न रहो मता के पासे को बीमार कर बोला बैठो अब्बास तो है मुझे कमर भजी पई और रोवण वारो सैयद भाव जी लाश खणी गोद में रखी हाणे मां ॾिसां तो के जो रोवण सा प्यारा गाज़ी जे हिक अख मां तीर कढई ॿी अख मां मिट्टी साफ़ करे हुसैन रोई करे चतो गाज़ी आखिरी टाइम काई हसरत हो जाए तब हुसैन हाज़िर ॿुधंदे गाज़ी जो जवाब रोई करे चतो मौला नौकर जो हिक अर्ज़ मुंहिंजी लाश खैमन में रख मौला मां तुंहिंजे धीउ सवाइ न करे आयो मौला मां नौकर हूअ सरदार दादी मिंबर जो कसम मजलिस करबला बणजी वई हाणे पंहिंजे ज़हन में दुआऊं रखियां रोवण वारो अब्बास पंहिंजी हज़रत ख़ुदाई जल्दी पढ़ंदो अब्बास पंहिंजी हज़रत ख़ुदाई हुसैन फरमाए तो गाज़ी पंहिंजी ॿुधाए मां गरीब जी बि ॿुध अब्बास जत मौला मां त नौकर छा था चवण चाहियो हुसैन रोई करे चतो गाज़ी सॼी ज़िंदगी चए ज़बान सां नौकर सॾाए अॼु हिकु दफ़ो भाउ सॾियो अब्बास रोई करे चतो मौला कीअं सॼा अम्मा मनो कई हुई अब्बास जा लफ़्ज़ न ख़तम थिया पोयां आवाज़ आयो गाज़ी सॾे सुभाउ मां ज़हरा राज़ी अॼु तूं त भाउ सॾे सुभाणे कोई सॾे हक मज़लूम थियण जो मां नौकर आहियां गाज़ी
हुसैन गाजी जे लपन ते हाथ ॾिनो हाय गरीबी इहो जुमलो अचे जे करे मसार पढ़े अचानक हुसैन गाजी जे लपन ते हाथ ॾिनो गाजी जथ मौला पेर ते चयो भाउ सॼो वञो हाणो रोको छोता हुसैन फरमाए तो गाजी जरा सिर मेरे खेमन नहार और मनवारो जिया गाजी ॾिठो चोहट मस्तूर चादर लाए रोई चेती जिया हुसैन के भाउ सॼो दिया जो ज़ैनब के भेण सॼो वजे रोई चली तुझे आसरे से वतन सॼो जेका रोई करे चके गालेवा हर बीबी जे चादर जी जमानत तुझे करे खई करबला पर जी भैया इमाम हुसैन जो रोन वारो छडे सॼो मज़मून हुसैन मौला गाज़ी जे वसीयत जे मुताबिक अब्बास सजी लाज छडी हिकु अलम करे सकीना जी कतल मश्क खई हाय गरी और मन वारो जने गरीब अल्लाह में मश्क खई अल्लाह जाने 48 बार सकीना जे करीब रोई रोई करे चमन पिया हुसैन जी धी जने पानी अचई पेरो सके दिजा मरवा रमण वारो जी मुकद्दर हुसैन जी भाजो अल्लाह में मश्क आदई रमण वारो खाली अल्लाह मश्क अल्लाह दिसी 48 बार सैयद यथबत जमीन पे इकाई कने नफ्स ते अने शबीर मत म करे च तो मजा अल्लाह हे मत देखनी वजा तो सब रोन को दूर कर मजा अल्लाह बिल्कुल आराम से ताकि ताकि समझा सकता जेको मैं खैमो हुसैन उते अल्लाह थियो रवण वारो गाजी जी घर वारी लुबाब खातून शोहर जो अल्लाह नसी अल्लाह जाने कनन मां बैतुल्लाह गाजी जे अल्लाह मुझे पाल में रखे गाजी अल्लाह पुत्र ने हिक जो नालो फजला बे जो नालो जाफर नंडो बड़ देखे ते तो भा पुछो बाबे वफा कई जॾहिं ॿई पाएर करीब अम्मा जतुर ॾिसी नंढो चए तो न पुछजा अम्मा ज़ेवर लाहे छॾिया जे बाबो ज़िंदा हुजे अम्मा ज़ेवर न इहो कम करबला पढ़जी वई यकीन सैयद जा कदम अची और रवण वारो जो मातम सा प्यारा इंशाल्लाह हर अज़ादार जो हथ सुनती और वनवारो भाई भाई चवंता हर कोई आयो सजाद नजर न छो उते आया जिते बीमार करबला बीमारी जे बिस्तर ते सुतलो हाणे तू जाने गाजी जाने रोई रोई करे चवंता सजाद तू इते सुतला बाबो मार जी सजाद अम्मा ज़ेवर लाहे छॾे वियमि सॼो मज़मून हर मज़मूर आई छॾे वियमि सॼो मज़मून हर मज़मूर आई हुसैन फरमाए तो ज़ैनब भेण हर हर मुझे भाउ चवे तो अम्मा ज़ेवर लाता ज़ैनब चादर लाथी जेका रोई रोई करे चेपे गाजी शाम पे परदावी यह का मजलूम खरोण हुसैन फरमाए तो भेण ज़ैनब हर मज़मूर आया मुझी धी सकीना नजर नथी अची भेण संग जी गरीब उन खेमे में आयो जंहिंमें सकीना बैठी हाणे मां ॾिसां तो जो माधो मसा प्यार जीअं भेण भाउ खेमे में आया जनाब
सकीना असगर के पीखे मां कदी जमीन में समारे चेती भाव कल मरी वने नाम जो चाचो प्यास लगैया न चाचो मार छड़े बना लेकिन हिकड़ो जुमलो ॿुधो हिकड़ो जुमलो रोवण जवाब रोवण वारो छड़े सॼो मज़मून जॾहिं शाम जे दरबार में बेग़ैर शोहदा जो सिर आंदा अल्लामा उन दरबार में हिकु डॉक्टर वेठो माहिर नफ्सियात हर शहीद जे सिर ने ॾिठई जेॾी महिल अब्बास जे सिर ने ॾिठई यज़ीद खे चेतो बेहया वदस शाहिन जंग कई जे तो हा जंग कई डॉक्टर चेतो कूड़ तो ॻाल्हाए जे जंग करैया न तू रहिया न तक रही रोवण वारो हकीम जा लफ़्ज़ ई ख़त्म न थिया सकीन बर्दाश्त जल्दी कूड़ न ॻाल्हाए मुंहिंजे चाचे खे चुप मारे छॾियो जे चाचो जंग करे अम्मा जी चादर न ले जे चाचो जंग करे